आयज आमच्या कुणय गांवा खातीर खोशयेची गजाल म्हणल्यार जे रोड आहा ते आमचे आयज जातले। खुबशे लोकांक दिसता की खूब टायम लागलो, कसले एक झाड लायतलो जाल्यार तेजें फळ मेळटलें जाल्यार टायम लागताच। हे रोड जो आयज आमकां लायट सगळी अंडरग्रावंड केबलिंग जाला तेजें आयज आमकां उदाहरण अशें पळोवंक मेळटा। म्हणल्यार रातचे जेन्ना आमी ह्या गांवच्यान वयता चलत तेन्ना इतलो आमचो उजेड जाला रस्त्याक की लोक म्हणटा सारके अरे खंय बरें सिटीन पावले अशें दिसता आमकां। जे आमचे इंटरनल रोड आहा तेजेर इतली लायट पेट्टा, सो तेज्या खातीर हांव सर तुमचे मना काळजेतान अभिनंदन करता सर। अशेंच तुमी आमकां सहकार्य करचो आनी हेज्याय फुडें बरें काम करचें। आज म्हाका खूब आनंद जाता, मडकय मतदारसंघ हो एक वेगळो मतदारसंघ जावन गोंयांत। ह्या मतदारसंघात पंचायतींत सिवरेज सिस्टीम जाली। ह्या मतदारसंघात पंचायतीन ST लायन अंडरग्रावंड जाली। ह्या सही पंचायतींत LT लायन अंडरग्रावंड जावन लोकांक कनेक्शन दिवपाक आमी लागले। आनी ताजें श्रेय हांव घेना, तेजें श्रेय हांव मडकय मतदारसंघातल्या प्रत्येक जनतेक आनी मतदारांक दिता। कारण तांणी 25 वर्सां पयलीं विश्वास दवरून म्हाका निवडून दिलो आनी मगो पक्षाच्या माध्यमांतल्यान हांवें राजकारणांत एंट्री केली। आज म्हाका खूब खुशी जाता की एकाच पक्षांत 25 वर्सां रावन काम केलें आनी तो आमदार गोंयचो जर कोण आसा आफ्टर प्रताप सिंग रावजी राणे तो तुमचो मडकयचो आमदार सुनील ढवळीकर। हाजें श्रेय हांव तुमकां दिता, कारण तुमी म्हजेर विश्वास दवरलो, वेळोवेळी पाठिंबो दिलो। कारण ह्यो गोश्टी वेळोवेळी विश्वास दवरून पाठिंबो दिले शिवाय जायना। आज जे मतदारसंघात कामां जाल्या ती खंयच्याच मतदारसंघात जावना। फॉर एग्जाम्पल सिवरेज हे आजून शहरांनी जावना, LT कनेक्शनां आजून शहरांनी जावना, पूण ही कनेक्शनां अंडरग्रावंड फक्त मडकय मतदारसंघात जाले। आनी ताजें श्रेय हे सबंद गोंयच्या लोकांक आनी आमचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत ज्यांनी म्हाका वेळोवेळी हे फंड्स रिलीज करून दिले। आज परत एक गजाल मुद्दाम नमूद करता की येता ते 30 तारखेक आमी आनी 2 कडेन नाल्ल फोडटले आनी त्या दिसा हांव डिक्लेअर करता आमी कितें करता ते। दोनूय नाल्ल जे 30 तारखेक फोडटात ते बांदोडे पंचायतींत आसा आनी त्या दिसा नव्यो योजना त्या दिसा आसा आमची अक्षय तृतीया। आनी अक्षय तृतीयेंत कितें कितें येवजणे मुखार वतल्यो हे त्या दिसा आमी मुखार लोकां मुखार दवरतले।